रे राजा जी सोया जी राजा जी दिलावे मांगी रे गमछा बिछे कितना निकला था छप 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 अरे छतरी ने खोल बरसे तुम भीग जाने दे हो भीग जाने दे भींगी रात तुम्हें भीग जाने दे भींगी रात तुम्हें गमला कितना माने ला ए भैया बड़ा हो नहीं खाओ का बाबला नहीं खे हो तगाड़ी में खाड़ हो खल स्विमिंग पूल बनवैले हई हो अपना के स्विमिंग पूल हां आगना में सोया स्विमिंग पूल बनोई हो हम हुना है संग तू हुना हई हो अब हमार किस्मत कहाँ बा तोहरा संग ना आए के काहे नहीं बा चलो कूद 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 खोलो तू मां ना हाथ चलो खोलो ना ओए मर दे मत गोड़ो ना धोई हमार चलो ना डाल के देखो ना ना टूट जाई तगड़िया तो तार मारदा मारे ना लगे हमके हां चलो अब हम देखो हम बनैले हई हम बनैले हई हां चुलिया तू ही बनौले हऊ हां देखो का ऐसे रख के ऐसे ऊपर करबो ना अपने से बनत रहे ए मर दे तोके त मोए ऐसे नचा के माटी धो दो ऊपर करत रह बन जाए बताओ हमारा घर ना माई के बनावे आवेला ना भौजी के बनावे आवेला हां आ तो के गांव घर के चली हम तारा घरे बना देब ना हमारा घरे जेबू त आग लगा देबू तू ना माची से जे धक के चलम चलाई ना लेके जाई चलाई से ना आग लगेला हो मुंहे से आग लग जाई अबे काले कवना के त मर्द में रंग में झगड़ा करैले रहलू ओकरा मर्द के कह देलू कि हमार मर्द ह गोर रहे हो हमरे लेखा लागत रहे तो गोर लइका भेट जैसे त केहू के कह देबू कि हमार मर्द ह काहे न कहबो तो कहत रहे हो हमर जान बनबू हम कन कि तू हमार पराम बनबो सरवा बड़ा तिरछोल आदमी बा हां बताओ तार बुद्धि नहीं के त केहू जान कह दी बने के हां हो ऊ न गलती कला हम कहब त दूसर बात बा काहे से कि शादी बियाह नहीं के कह दी अथु बारू का इका का सफराइज में लजात में बानी सब्सक्राइब में बारू ना हां लीबू ए खाली औरी लुबू कितना नीक से बोला तारा बमला से बताई हम जान तारू हम पढ़ल लिखल ना नहीं त फिल्मिया में बोले ना सना वे याद बा हमके तनकी हां हम पूरा ढेर याद बा हमार तार हां तू कह हम ला जाता दी कह हाथवा हो हेले बाहो ही नहीं बा लीवियो हो उए वाला त कलू ला जाता रू हां हो ऐसे तो सुहाग रात में ला जाई जाला हो ई मनई बो हैं सुहाग रात ना दिन बाबे हां दिन बा सुहाग दिन बनाए की एक बेर औरी लीबू करा हट हट लीवियो करे सावा संकत नहीं का हो भैया का हो भैया हसुआवे मांगे त नहीं है खुरपी माई देले भैया हां कहे गर्दनिया रेत देम जानला हमरा के मैं जीजा कुल बता देले बाकी रोज रोज तू आवत लगा संग डांस करत ना छ लगा के बिगाड़त तू हम ना होला सी उ झूठ बोल हमरा संगे करे ये आवे प्यार टूट गइल प्यार टूट गइल ठीक बा ना आज के बाद ना आज के बाद ना लोग जी हमारा घरे ना तो सोच ले ना कि रेत दे में ही हंसुआ वाले काट दी कारी में पकड़ा गइले कहो सोना का हो ऐसे ना कुल काम कर जा दूसरा के घरे बोला के ना चल गावल जाला उ खुदे रे हम बोलो रे ना तो कहो सुआ धके काट देला द हां काट के आओ तनी भाग रे भैया बताओ मत ओकर हिम्मत देखो अगर ना दिए कहल रही तो गते साला मेरा हमर कोही चलो कर बाबू ले को ओकर समझाइया बढ़िया से ना तब ओकर काम चली तावा सरवा के आदत ठीक नहीं खे हां ऐसे ही रोज हमारा घर आए दूसरा आदमी अगल बगल के देखी त का कही ई काम ठीक नहीं खे जौन करत ना तौन काम ठीक नहीं कर चलो ओकर भाई से कृष्णवा से कहत नहीं कि देख अपना भाई के समझा दे आ नहीं तो गोड़वा हाथ काट दे आ मुड़ियो काट दे मुनकर चलो द मानम नहीं कहे दो कर ले मतलब भैया आ कह देला ना आवत ना इतना मार के सुधर जी सरवा देख बताओ हमारा घर रोज रोज जाता टे आए हमारी इज्जत नहीं खे अरे का करबो सरवा के बियाह करे के शादी करते नहीं तो भाग जाता जैसे सुनो तक आज अगुआ आवेला बसन अब भाग जाता कहीं फुआ गए ना तो बाबू हमरा के दोष मत दिया ठीक ना अगर एना पर भेटा जी है ना त मार के गोड़ा हाथ हम तोड़ दे मान ले ले बिया हम के पति पगली दिखावे करे ए भैया ई काम सुनत नहीं पहले तो
पहले तो हम जानते कि तू पढ़बा लिखबा हमार नाम करबा, अब तो तू हमार नाम बदनाम करत रह। का हो गई का कहोगे? का ना हो गइल, बहुत कुछ तू कर देले बाला जानला। उ बतिया कह देला का घर कम नहीं करे? छिपाईम। बताओ कितना दिन के बाद इनकर एगो पागल से शादी भइल। तू जानते बारे इनका पहली औरत मर गेल था, दूसर के शादी भइला था। पागल का फायदा उठाओ ना जाके। इनका मेहरारू संग नाचत रे तू? हम हां बे तनकी सा उ लाजात रही हमके ना चिन्हत रही। अरे ऐसा कहले है कि अरे भौजी लागे तनिक सा मजाक उजाक कॉल नाच देले होखी। अरे बचवा भौजी अब हम का कही। हमारे को भौजी बाड़ी कि मैं गांव के एकदम भीड़ लगा देला सा होली के दिन रंग डाले खाते हमनी के कुछ बोलबे ना करना। तू अपना भौजी या कुछ करब, रंग डलबा चाहे बोलबा चाहे बतियाइब, गांव घर ना कुछ कही, लेकिन हमरा मौके के कुछ करबा त आदमी मैं गांव हंसी। ठीक बोला बा जाए तक गांव घर आज के बाद संभाल जी ह, ठीक बा कहले ना कि चल तोरा के अब खेत कोड़वाई चल। हाँ? चल खेत कोड़ चल। ना। अब ना कौन है तो ठीक बा, समझा दियो करा के। आज के बाद हमारा घरे ना अइबे ना करिए, आई है ना तब देखिए उनका का करम हम।